त दिवाली हे, त सब कोती खड़खड़िया खेलत हे, त यहू करा खेलत हे। मन तो दिया जला के, अगरबत्ती जला के पूजा कर कुरी के खेलत हे, करा देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? मैं आशा करत हों कि आप सब कुशल मंगल होहू, मैं भी कुशल मंगल हों। संगवारी हो, मैं एकरा भाई मन बर, काली भाई दूज हरे, त ओकर मन बर चॉकलेट पैकिंग बनात हवों, ये देख सकत हो। त सबले पहिली ये बड़े वाला, एमे बड़े चॉकलेट डालहूँ, अउ एमे लिखा है हैप्पी भाई दूज, तो एकर स्माइल बने हे, एकर अंदर चॉकलेट रही, फिर ओला पैक करके ये जो नीचे में ऐसे डिजाइन बने हे ना, ये दे, ऐसने ऊपर में भी डिजाइन बनाहूँ, ये देखो। हाँ, तो आप मन भी अपन भाई ला गिफ्ट देना चाहते हो, चॉकलेट देना चाहते हो, तो ऐसे सिंपल चॉकलेट खुल्ला तो सब देथे, तो आप मन थोड़ा यूनिक तरीका से ऐसे पैक करके दे सकते हो। तो आप मन भी ऐसने बना सकत हो घर में। देखो, में लिखा है हैप्पी भाई दूज। लेफ्ट फ्रंट कैमरा कारण उल्टा दिखत हे। अउ ए हे, एला कुछ ऐसे बनाए हूँ, एमे लिखा है हीरो भाई वासु। एला वासु के लिए बनाए हूँ, मोर भाई के लिए। तो ओला ना ऐसे शॉपिंग बैग के डिजाइन में बनाए हूँ ओकर लिए। एकर अंदर चॉकलेट रही। अउ एक ये हे, ये ऐसे रिबन पैक हे। तो ये हे एक बुक के जैसे भी अउ लिफाफा के जैसे भी। तो एमे रिबन ला खोलबो, रिबन खोलबो, फिर ऐसे ओपन करबो। रिबन खोले के बाद ओपन करबो, तो ए जगह मोर भाई के नाम लिखा है अउ ए पर चॉकलेट रही, चिपकाहूँ, अभी चिपकाए नहीं हूँ। देखो, तो अभी रिबन बंद कर देथन। मैं सोचे रही हूँ कि कुछ यूनिक तरीका से करूँ, कुछ अउ अच्छा करूँ, बट टाइम नहीं है। अभी 1 घंटा बस रहिस मोर पास, तो 1 घंटा में का ही कर सकते हो। तो अभी 1 घंटा में इसने अलवा जलवा बना दे हवों। तिहार में ना टाइम ही नहीं मिले, बिजी हो गए रहे, तेकर सेती नहीं बना पाए। तो अभी जो है ना वही बना दें। तो अउ सबले आखिरी में देखो, भैया के लिए बनाए हूँ, पारस भैया के लिए। तो ओकर लिए ये देखो, बड़े भैया करके लिखे हूँ, अउ ओकर लिए ऐसे बनाए हूँ। अउ ए रिबन लगा के ना, ऐसे रिबन ला अगर खींचबो तो ओमे चॉकलेट निकलही। ये देखो, तो एमे ऐसे खींचबो तो चॉकलेट निकलही। तो अलवा जलवा बना रहे मैं हा, तो कैसे बने तेला कमेंट में जरूर बताहू आप मन हा। तो अभी भाई दूज मनाए के बेरा होगे, तो भाई दूज मनाबो। तो चलो आप मन ला उंचे मिलथन। गिफ्ट रेडी हो गए हे, चॉकलेट हा, अउ एकरा थाली भी रेडी हो गए हवे, बस पूजा करे के बाकी। संगवारी हो, आज हमन मनाबो भाई दूज, त आप मन बने रहू मोर वीडियो में, आखिरी तक देखू, वीडियो ला स्किप मत करू। तो अभी हमन भाई दूज मनाबो, तो चलो मनाथन। जय जय। ते मन भैया मन तीनों कोई रेडी हो गए हे, अउ ए दे वंदना भी रेडी हो गए हे। त पहली दीदी ह आरती करत हवे मेरा, देखो, ओकर बाद में अउ साक्षी ह करबो, पहली ए करत हे, ओकर बाद। ए दे, अब साक्षी घलो आ गे आरती करे बर, किहिस हे, "मैं पहली करूँ, मैं पहली करूँ," ऐसे कहि के, त ए करत हवे। त साक्षी कर डलिस हवे आरती, ओकर बाद मैं करे हवो ए दे। तो मैं अभी ओमन ला मिठाई खिलात हूँ। बिट्टू भाई है ना, ओला चमचम बहुत पसंद है, तो स्पेशली बोले रहिस हे, "मोला चमचम खवाबे," ऐसे कहि के, त मैं ओला चमचम खवात हे करा। अउ हमन ह एक दूसरा ला बांट के खाथन, त अच्छा लागथे। त मैं अभी खिलात हूँ ओमन ला, फिर आधा मैं खाहूँ अउ आधा साक्षी ल खवाहूँ। त मैं दिखा रहे हूँ ना संगवारी हो, जो चॉकलेट पैकिंग बना रहे हूँ छोटे छोटे, ओला देवत हवो एकरा। ए दे तो भैया देखत हे, भैया भी अपन मोबाइल से वीडियो लेवत हवे। तो ए देखो, हम देत हूँ मैं ओमन ला। त चॉकलेट मिले रहिस हे, तो चॉकलेट ला मिल बांट के खाना चाहिए ना, तो एकरा खिलात हमन ला भैया ह। भैया मन के आरती अउ तिलक करे के बाद फोटो सेशन चलत हे करा, तो हमन फोटो खिंचात हन। ये देखो पोज मार मार के। तो हमन सब कोई ना आज वाइट वाइट पहिने हन। मैं बोले रहेंव साक्षी ला कि आज सब कोई वाइट पहिनबो, वो वाइट थीम रखबो। तो हमर मन के वाइट थीम कैसे लगत हे अउ हमन पांचों भाई बहिनी कैसे दिखत हन, तेला कमेंट म जरूर बताहू। अउ वाइट ड्रेस हमर मन ऊपर कैसे लगत हे, तहू ला कमेंट म जरूर बताहू। खुशबू दीदी भी आ रहिस हे, तो खुशबू दीदी फोटो खिंचात हे एकरा भाई मन के आरती करे के बाद। अउ हमन ह खुशबू दीदी के ओकर मितानिन यहाँ आए हन, तो वहाँ के भी भैया मन के आरती करत हे, देख सकत हो। ओकर मितानिन यहाँ आए हन हमन ह। संगवारी हो, ए जगह ला देखो, ए जगह मातर होथे, आज मातर हरे त। त संगवारी हो, आज हमन मनाए हन भाई दूज, देखे तो हो आप मन। अउ भाई दूज के बाद ना शाम कन रात, मतलब शाम कन ना मातर होथे, तो राउत नाचा होही अउ मातर होही, तो मातर जाबो हमन ह, मातर देखे बर जाबो। मड़ई असन होथे हमर गांव में छोटे से, कई ठन गांव मन में एकदम मस्त होथे मातर ह, लेकिन हमर इहाँ अलवा जलवा होथे इसने। ओला दिखाहूँ आप मन ह, त आप मन बने रहू मोर वीडियो में। तो मातर देखे बर जाबो, चलो जाथन। त देखो हमन पहुँच गए हन मैदान में, जहाँ पे मातर होथे राउत नाचा। त देखो भीड़ सकलाए हवे। ए साल तो मोला ज़्यादा भीड़ नहीं दिखिस हवे, कम झन आए हवे। अउ का कथे, ए साल ना मड़ई असन भी नहीं भराए। पहली तो मड़ई असन छोटे से भराए रहे, गुपचुप उपचुप ठेला लगे, चाट गुपचुप, फैंसी अउ कहीं कुछु के मेला असन लगे छोटे से। तो ए साल तो कुछ भी नहीं रिहिस हवे। अउ कोरोना के सेती सबो चीज आधा नंदा गे हे। तो ए करा देखो सकलाए हवे सब कोई, अउ लाइटिंग होए हवे। त देखो संगी हो, मड़ई आगे हवे, सब कोई मड़ई धर के आगे हे, अउ सबो राउत मन डंडा धर के नाचत हवे। एकरा पहली एक भांवर सहाड़ा देवता के भांवर लिही, फिर ओकर बाद ना वही घूम घूम के नाची, अउ राउत दोहा भी पारत हेबे। तो सुनो आप मन। ज़्यादा देर कार्यक्रम नहीं होइस हावे, थोकिन बस होइस हावे। ओकर बाद प्रसाद बांटे के चालू होगे, तो सब कोई प्रसाद लेके बाद घर जाथे। तो अब हमन भी घर जावत हन संगवारी हो। तो आज के लिए बस अतना ही। वीडियो कैसे लागिस तेन ला कमेंट में जरूर बताहू, अउ मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।